చెప్పండి మమ క్షేమ స్థైర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం మమ వేద ధర్మార్థ కామమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ శ్రీ అభయ ఆంజనేయ అనుగ్రహ ప్రసాద సిద్ధ్యర్థం అష్టోత్తర శతనామ मम दुःखक्षयकरो भव आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने ॐ यस्तमन्याभिधत्वजसायक सहमो जगपुष्यति विश्वमानुषको साज्ञाप्तासनाल्पया सहस्रतेन सहसा सहस्वता मन्यरुद्रो मन्यरेवास देवो मन्यरोता वरुणो जातवेदाः मन्यं दिशैरदेमानुशील्या पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अवीहि मन्यान्तपस्तवीयान्तपसायुजाविदीशत्रून् अमित्रः पुत्रः दस्युवाचा विश्वामसूर्यः भरात्पन्नः त्वं विभूत्योजा स्वयं भूर्भावो अभिमादिशाः विश्वजर्षनिस्सहर्षः वानस्मात्सोऽधप्रधनासुधेः अभागस्सन्नपरे तोऽस्मिनवक्रत्वादविशस्य प्रचेतः नो मन्योत्तदुज्जिहीलाहं स्वादनोत्फलधेयायिभिः अयन्ते अस्मुपमे हर्वान्ददेशेन सहुरे विश्वधायः अन्यो वज्रन्दभिमावभृत्वाहनापदस्यो मृतभोद्यामेः अभिप्रेहि लक्षणो भवा मेधा पुत्राणि जङ्घनाममूरे जुहोमिके सर्वं मध्वो अग्रमुपामुपां सुप्रथमाभिभावा त्वया मन्यो सर्वमादयन्दो ऋषमानासो दुषिता मनुत्वः विघ्नेशव आयुधा संशिषाः विप्रयं पुनरोऽग्निरूपाग्निर्वमन्याद्विधा सहस्रसेना नेत्र सहुरे भूतये हत्वाय चत्रो निपतिष्ठवेदापुरो विमानो विमुलो अवदस्वा सहस्रवन्यो विमादिवस्मै रुजन्मनन्द्रमुनन्वे चत्रूणो क्रन्देवाजो नन्वानो रुद्रे वशीवशम्मेक एकचत्रो एको भूरानशिवन्यवीर्मिदं विषं रहे संशिषालीय कृत्वरुत्सया आयुयावशन्तवन्तं घोषं विजयाय कुर्महे विजयकुदिन्द्र इवानव प्रभो अस्माकं मन्यो अधिपाभवेः प्रियन्ते नामदहरे गृणीमसे विद्वानमुत्सम्मतरामबूध आभूत्या सहजा भक्तसा जगामो विवरसविभूतमुत्तरं मन्यो सहमे ज्ञेति महादवस्य पुरोहतासं सुगीतं सुष्ठं धर्मभयं समाख्यस्तभ्यं दत्तां करुणस्य मन्यो भियन्धरानादेषु यत्र परादिनासो परयेषां धर्मनागाशन्मनाजिङ्गेवादन्मनादीप्तां समदो एवादनुशत्रोरमकां प्रणोदन्मना सत्त्वा प्रतिशो एव शान्ता पृथिवी सोमन्तरिक्षं धौर्नो भयन्नो पुष्पादिशक्नुष्णवान् सर्वशान्तिः आञ्जनेयाय नमः महावीराय नमः हनुमते नमः मारुता नमः तत्त्वज्ञानप्रदाय नमः सीतादेवी पुत्रप्रदायकाय नमः अशोकनिकाक्षेत्रे नमः सत्त्वमायाविवन्द्यनाय नमः सर्वबन्धमूर्ते नमः रक्षो विध्वंसकराय नमः परविद्यापरिहराय नमः परशौर्यविनाशने नमः परयन्त्रनिरागात्ते नमः परयन्त्रप्रभेदकाय नमः सर्वग्रहविनाशने नमः भीमसेनासहायकने नमः सर्वदुर्गहराय नमः सर्वलोककारणे नमः मनोजवाय नमः पारिजातभूमस्ताय नमः सर्वमन्त्रस्वरूपिणे नमः सर्वतन्त्रस्वरूपिणे नमः सर्वयन्त्रात्मिकाय नमः कवीश्वराय नमः महाकायाय नमः सर्वलोकहराय नमः परसिद्धिकराय नमः गन्धर्वविद्यातत्त्वज्ञानाय नमः प्रभवे नमः कुमारब्रह्मचारिणे नमः रक्तकुण्डलमहाजलमानसिकोद्भराय नमः महाबलपराक्रमाय नमः काराग्रहमोक्ते नमः शङ्कराबन्धमोदकाय नमः सागरोत्तमाय नमः प्रज्ञाय नमः रामदूताय नमः प्रतापवते नमः भालराय नमः केसरेशुदाय नमः सीताशोकविनाशकाय नमः अंजनाकल्पसम्भूताय नमः बालार्कसदृशाय नमः विभीषणदशकुलान्तकाय नमः लक्ष्मणप्राणधात्रे नमः वज्रकायाय नमः महच्युते नमः चिरञ्जीविने नमः रामभक्ताय नमः दैत्यकार्याभिजातकाय नमः क्षहात्रे नमः काञ्चनाभाय नमः पञ्चभक्ताय नमः महातपसे नमः दान्ताय नमः शान्ताय नमः प्रसन्नात्मने नमः शतकण्ठमधापते नमः योगिने नमः रामकथा लोलाय
नमः सीतान्वेषमन्विताय नमः वज्रदष्टानो जगद्विद्यासमुद्रसञ्जीवनगात्रे नमः सूच्ये नमः वाक्ये नमः द्रवताय नमः कालानेवि प्रदाय नमः निमत्कड़मत्कड़ाय नमः इंद्रजित्पादभोग ब्रह्मास्त्र निवारकाय नमः पार्थवासरे नमः श्रमञ्जर भेदकाय नमः दशाबाहु पूज्याय नमः जाम्बवत् प्रीतिवद्धराय नमः सीता समेता श्रीराम पादा सेवासंधाय नमः सत्यं तत्त्वेर्वं औसमेधनार्थदाशक्ति कदलीवर्णमेवं सूत्रं प्राणायस्वाहा अपानायस्वाहा ध्यानायस्वाहा ब्रह्मणेस्वाहा मध्ये मध्ये पाणोत्तरामो समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो वृक्षं आचमनीं समर्पयामि भोगे फलैस्सकर्पूरे नागवल्लीकलैर्युतं मुक्ताचूर्णसमयुक्तं ताम्बूलं मधुपुष्यतां ताम्बूलदाचमनीं समर्पयामि चितेराधनं हिरण्यपात्रं मुधापूर्णं ददाति महद्यो स्वामीति एकरा ब्रह्म उपहारति एकरत्नकमान आदित्ययोदराति अघोरेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्रलोकेभ्यः आनन्दमङ्गलनीराजनं समर्पयामि